बोला विश्वकर्मा बाबा की। खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के, खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के। श्रद्धा से चरण में सिरवा झुका के बोलना जयकार। खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के, खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के। ब्रह्मा जी जब सृष्टि रचवनी, विश्वकर्मा जी सुंदर सजवनी। तीनों लोक 14 भुवन में आपन सुंदर कृति देखवनी। ब्रह्मा जी जब सृष्टि रचवनी, विश्वकर्मा जी सुंदर सजवनी। तीनों लोक 14 भुवन में आपन सुंदर कृति देखवनी। पानो दानो देवी इनके पूजले, महिमा परम्पार। खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के, खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के। सोना के सुंदर लंका बना के रख दहनी मड़ियन से सजा के। कारीगरी के हई प्रणेता, गिरला लोगवा चरण में आके। सोना के सुंदर लंका बना के रख दहनी मड़ियन से सजा के। कारीगरी के हई प्रणेता, गिरला लोगवा चरण में आके। जन जन के सुख पहुँचावेला भइल राउर अवतार। खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के, खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के। रउए कृपा से बस गाड़ी चलेला, ऊंचा गगन में विमान उड़ेला। कल कारखाना पर कृपा बराऊ, ऐसे मनोज के कलम उठेला। रउए कृपा से बस गाड़ी चलेला, ऊंचा गगन में विमान उड़ेला। कल कारखाना पर कृपा बराऊ, यही से मनोज के कलम उठेला। आई शरण गीत गावे बालेश्वर, सुनेला संसार। खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के, खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के। श्रद्धा से चरण में सिरवा झुका के बोलना जय जयकार। खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के, खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के, खुल गईल दरबार बाबा विश्वकर्मा के। रिकॉर्डिंग बाय ऋषु राज स्टूडियो। मोबाइल नंबर 99 348 64 461।